एटा मोर कुंजलता बा गणेश बीन गछ। ए गछरे प्रचुर फूल फुटी सारिलाणी। देखंतु केते सुंदर भाबे मंजी हेची। जो मंजी गुड़ाक आमर दरकार नाही आमे ताको एमती छिड़े देबा। मंजी को न छिड़ेले गछ अधिक हमको फूल दबनी। तेणुकर जेतिकी मंजी आपणकर आवश्यक थाए सेतिकी मंजी को रखिबे। आउ सब मंजी को एहीपरि छिड़े देबे। देखो मु नुआ गोटे मंजी छिड़े के पकईली ता नुआ नुआ गछ मध्य हे गलानी। ए गछ मध्य हमको आउ किछ दिन पर फूल दब।